पहले के आतिर में आज बड़ी ठंडा रहे। हम सवेरे उड़ते उड़ते कोख्ता कपड़ा पहन लेनी, ओकरा बाद हम चल देनी घामा लोड़े छतवा पे। जैसे बैठो तनी हम घामा लोड़े तो घामे गायब हो गई। हम फोन लगा के पूछे लगनी अपन सखी सन से, रे थोड़ा छत पे घामा बा? बोलत ये ना रे बगड़ी नई खे। सारा पूछताछ के बाद पता चल कि कॉलेज में घामा उगल बा। ओकरा बाद का हम खाना पीना त्याग के दौड़ल चल देनी हम कॉलेज। हवा हवाई में देखनी कि एगो चाचा कुदारी लेके बैठल बा। हम बोली हो चाचा कहाँ ले जाता रहा कुदारी? केहू के काटे के बा का? बोले लगल हाँ एक दूर जमीन ला लड़ाई भइल बा, ओई में हम जाता नहीं। तू ढेर बोलबू तो तोहरो गला यही जन काट दे। हमी ना हो चाचा, तू जौना मंजिल पे जाता रहा वही मंजिल पे ध्यान दो। जल्दी से पहुंच के बैठ गनी हम घामा लोड़े। ओकरा बाद देखने की गार्ड वाला भैया आके बोलत का हो पढ़े ना आवेलू घूमे आ गइल बारू? वही घूमे थोड़े आयल बानी, हमर छत पे के घामा गायब हो गए एला आयल बानी एजन घामा लोड़े। पता ना काहे हमर बतिया सुनते भाग गइल। सारा भूख लग रहा है। ओकरा बाद हम इडली चुरा के दौड़ल भाग गनी घरे खाए ला। इडली देखते ही सब कोनो टूट